अदा भला बठोरो शहर सदाई अहिड़ो हो या व्याजन अची तबाह कयो आहे? अदा मीरपुर बठोरो तारीख़ी हैसियत रखण सां गॾु सियासी हवाले सां बि पंहिंजो हिकु किरदारु रखे थो। बठोरो खे वियतनाम जे नाले सां इन करे सॾियो वञे थो जो हिते कई दौर आया पर हर ताक़त जो ज़ोर बेअसर रहियो। ज़ियाउल हक़ जी बदतरीन मार्शला बि इन शहर जो सरगर्मियूं रोके न सघी। कर्फ्यू जे माहौल में बि सियासी सरगर्मियूं हलंदियूं रहियूं। ही उहो ई शहर आहे जिते कॾहिं बि मज़हबी फसाद पैदा न थिया। हमेशा प्यार मोहब्बत ऐं अमन जो दस्तूर रहियो। हिन शहर उहो बि वक़्तु ॾिठो जॾहिं मस्जिदनि में दीवाली मल्हाई वई ऐं मंदरनि में रोज़ा खोलिया विया। बगे शेर जहिड़ा दफ़न दड़ा बठोरो जी तारीख़ बयानु कनि था, पर गुज़िरियल कई ॾहाकनि खां मालिकी न थियण जे करे हिन शहर जी न सिर्फ़ सियासत तबाह थी बल्कि मुआशी हालात बि तबाह थी विया। उहो त सही आहे, पर हिन वक़्तु व्याजनि जेका बाहिबारी आहे इन्हनि जो छा कयूं? हिकिड़ी ॻाल्हि यादि रखो त जंहिं बि धंधे में उसूल नाहिनि उहो धंधो समाज लाइ नुक़सानकार साबित थींदो आहे। व्याज जो धंधो बि इन्ही में शामिल आहे। 15 खां 20 साल पोयां ॾिसो त व्याज जो धंधो सिर्फ़ गैर मुस्लिम कंदा हुआ, पर अॼु जाइज़ो वठो त गैर मुस्लिम खां मुसलमान घणा मिलंदा। ठीकु आहे, मञूं था त सरमायादारी दौर आहे, जिते ज़रूरत वधी आहे उते ही कारोबार बि आम थी वियो आहे। अॼु तव्हांखे व्याज ते न सिर्फ़ पैसा मिलनि था बल्कि मोबाइल फोन खां वठी कार ताईं, ज़मीन जे बिज खां वठी भाण ताईं हर शइ व्याज ते आसानी सां मिले थी। कंहिं हद ताईं इहो कारोबार सम्झ में अचे थो। मिसाल तौर कोई शख़्स के माण्हू खां 10 लख रुपया खणी पंहिंजो कारोबार शुरू करे थो त पैसा ॾियण वारे जो एतिरो हक़ थिए थो त हू उन कारोबार जी इनकम मां मुनासिब मुनाफ़ो खणी सघे थो, जीअं उन जे कारोबार ते बि असर न पवे ऐं ॾियण वारे खे पैसे जो नुक़सान बि न थिए। या वरी कोई अहिड़ो शख़्स जंहिंजी 2-3 एकड़ ज़मीन त आहे पर उनखे आबाद करण जेतिरी पहुच नाहे। जेकॾहिं को माण्हू उनखे ॿिज जी भाण ॾेई उहा ज़मीन आबाद करे थो त ज़मीन जी आबादी मां मुनासिब हिसो पंहिंजे मुनाफ़े तौरु खणी सघे थो। आहे त ही बि ग़लति, पर अॼु जे दौर में ही हिकु कारोबार आहे। सॼी दुनिया ईअं पई हले। इन धंधे में बिगाड़ तॾहिं पैदा थियो जॾहिं व्याजनि कारोबार सां गॾु ग़रीबनि जी मजबूरियुनि खे बि गॾे छॾियो। अॼु हालत ही आहे त को ग़रीब पंहिंजी न्याणी जी शादी लाइ पैसा खणे थो त उन खां बि व्याज वरितो वञे थो। को शख़्स बीमारी जे इलाज लाइ पैसा खणे थो त उन खां बि व्याज वरितो वञे थो। कंहिंजी मजबूरी ते रोज़ी कमाइण बिल्कुलु ग़लति आहे। हिक ॿिए जो अहसासु हुअणु खपे। को सफ़ा मजबूर आहे त उनजी मदद करणु खपे। अहिड़ा बेउसूली धंधा समाज खे तबाह करे छॾींदा आहिनि ऐं पोइ ग़रीब तंग थी ख़ुदकुशी करण ते मजबूर थी पवंदा आहिनि। पंहिंजे बठोरे जो मिसाल वठो। मार्शल लॉ जा दौर बि कुझु बिगाड़े न सघिया, पर जॾहिं अहिड़ा धंधा आया इन खां पोइ शहर जी हालत तव्हांजे साम्हूं आहे। इन्हनि व्याजनि जे वर चढ़ी 2 ॾींहं अॻु यूसुफ बिलावली पंहिंजे पाण खे फाही ॾेई ज़िंदगी जो अंत आंदो। पर अबा छा ख़ुदकुशी करणु सही आहे? ॾुखियो वक़्तु त हर इंसान ते ईंदो आहे, पोइ माण्हू खे उनजो मुक़ाबिलो करणु घुरिजे न। तूं माण्हुनि खे थोरो इन जे बारे में बि ॿुधाए। बिल्कुलु अदा, ख़ुदकुशी को हल नाहे, पर असीं अहिड़ा त डिप्रेस थी विया आहियूं, एतिरा त मायूस थी विया आहियूं जो असांजी सोच कमु करण ई छॾे ॾिनो आहे। असांजे मुआशरे में अक्सरियत उन्हनि माण्हुनि जी आहे जिन वटि ज़िंदगी जीअण जो मक़सद ई नाहे, को उसूल ई नाहे। असीं पाण पंहिंजनि खे तबाह कयूं पिया। अफ़सोस इन ॻाल्हि जो आहे त इन ॻाल्हि जो अहसास ई नाहे। अॼु हर माण्हू बसि पंजी में लॻो पियो आहे। गुरबत, मुफ़लसी, ज़ुल्म, नाइंसाफ़ी असांखे एतिरो त कमज़ोर करे छॾियो आहे जो असीं मुसीबतनि खां निकिरणु नामुमकिन सम्झूं था। पर यादि रखो, निज़ाम कहिड़ो बि हुजे, कोशिशनि सां बदलाव ज़रूर ईंदो आहे। हर रस्तो हिकु मंज़िल ॾांहुं वञे थो, बसि हलण जी ज़रूरत आहे। हिम्मत खे तरजीह ॾियो, मायूसी खे न। ॾुखियो वक़्तु त हर क़ौम ते ईंदो आहे। दुनिया जी हर तरक़ी याफ़्ता क़ौम इन दौर मां गुज़री आहे। ही ॻाल्हि ज़हन में रखो त हार मञणु जुर्म नाहे, पर कोशिश न करणु वॾो ॾोह हूंदो आहे। कोशिश ई कामयाबी खे वाज़े करे थी। नाकामियुनि जो अचणु त दस्तूर हूंदो आहे। 10 दिसंबर 1903 ते न्यूयॉर्क टाइम्स राइट बिरादरान खे बेवकूफ़ करार ॾेई छॾियो हो, छो त उहा हवा खां बि हल्की हिकु अहिड़ी मशीन इजाद करे रहिया हुआ जेका हवा में उॾामी सघे। पूरी दुनिया में इन्हनि खे ख्वार कयो वियो ऐं पोइ सिर्फ़ हिकु हफ़्ते खां पोइ उन्ही मशीन जो कामयाब तजुर्बो करे राइट बिरादरान पूरी दुनिया खे ग़लति साबित करे छॾियो। यकीन जी ताक़त सां कोशिश कजे त हर नतीजो हक़ में निकिरंदो आहे। ज़िंदगी जो सभ खां वॾो उसूल इहो ई आहे त कोशिश जारी रखो। मूं वटि अक्सर इहे शिकायतूं ईंदियूं आहिनि त असीं सुधरी वञूं हा, पर असांखे तइलीमी निज़ाम सही न मिलियो। मूंखे ॿुधायो त उहो कहिड़ो निज़ाम आहे जेको असांजे हक़ में आहे। हर तब्दीली जो मयार असांजी सोच सां ठहंदो आहे। असीं पाण ख़ामोश आहियूं, इन करे हर इदारो ख़ामोश आहे। हिकु 4 सालनि जो ॿारु जेको कननि खां घटि ॿुधंदो हो, हिकु ॾींहुं स्कूल खां पंहिंजे घर अचे थो। संदसि माउ खे कीशे मां हिकु ख़त मिले थो जंहिं ते लिखियलु हो त तव्हांजो पुटु बेवकूफ़ आहे, पढ़ाई इन जे वस जी ॻाल्हि नाहे, बहितर इहो थींदो तव्हां हिन खे स्कूल न मोकिलियो। माउ खेसि जवाबु ॾिनो त मुंहिंजो पुटु एतिरो बि बेवकूफ़ नाहे जो पढ़ी न सघे, ऐं पाण इन खे पढ़ाईंदसि। उहो बेवकूफ़ ॿारु थॉमस एडिसन हो जंहिंखे तइलीमी निज़ाम एक्सेप्ट ई न कयो। सिर्फ़ 3 महीना स्कूल में पढ़ी सघियो, पर पंहिंजी यकीन जी ताक़त सां अज़ीम साइंसदान बणियो ऐं पंहिंजे निज़ाम खे ग़लति साबित कयो। एडमंड हैलरी जॾहिं माउंट एवरेस्ट जी चोटी पार करण जी कोशिश कई त नाकाम वियो, पर उन हार न मञी। माउंट एवरेस्ट खे ॾिसी हिन चयो, ए माउंट एवरेस्ट, तो मूंखे शिकस्त ॾिनी आहे, पर आऊं वरी तो ते चढ़ाई करे तोखे शिकस्त ॾींदसि, छो त तूं जेतिरो आहीं ओतिरो ई रहंदे, पर आऊं वक़्त सां गॾु पंहिंजे अंदरि तब्दीली आणींदसि।
IBM कंपनी जे टॉम वॉटसन जो चवणु आहे त जेकॾहिं कामयाब थियण चाहियो था त नाकामियुनि खे बर्दाश्त कयो। न करण वारे वटि 1000 बहाना हूंदा पर करण वारे लाइ हिकु वजह काफ़ी हूंदी आहे। करण जी हिमत हुजे त न करण जो वजूद ई नथो बचे। इन करे पंहिंजो महरूमियूं बयानु करण खां बहितर आहे पंहिंजो मक़सदु वाज़े कयो। क़ौम खे क़ौम जी नज़र सां ॾिसो। हिकु ई धरती आहे, हिकु ई क़ौम आहे, त पोइ ही मफ़ाद छा जा। मुश्किलातूं त आहिनि पर मुक़ाबिलो करण जी सघ बि मौजूदु आहे। हिमत कयो, रस्ता पाण ई मिलंदा। यादि रखो त ज़िंदगी जे हक़ीक़तनि मां हिकु हक़ीक़त इहा बि आहे त हिते अक्सरियत जो वजूद तव्हांजे ख़िलाफ़ हूंदो आहे, पर जेको इन ऊंदाही में रोशनी ॾांहुं सफ़र करे उहो ई इंसान कामयाब हूंदो आहे।